नौशिर अफरोज़ रिपोर्ट ज़ुल्फ़िकार अली तगड़ लाखा रोड दर मोहम्मद दायरी जे ॻोठ जे रहवासी मोहम्मद बख्श बिरोही नेशनल प्रेस क्लब पहुची ॿुधायो त मूं तस्लीम शेर सां 27 जनवरी ते प्यार जो परणो कयो हो। नौशिर अफरोज़ कोर्ट में पोइ छोकिरीअ जे माइटनि मूंखां फ़ैसिलो करे 3 लख रुपया बि वरिता। उन खां पोइ क़ुर शरीफ़ ते हथ रखी चयो त छोकिरी ॾे असां ॻोठ वठी वञो मां सां मिली। पोइ मूं क़ुर ते घरवारी ॾिनी वठी विया हाणे वापसि नथा कनि। उन खां पोइ मूं अहिड़ो केस कोर्ट सगोरीअ में कयो। कोर्ट सगोरी FIR बि दाख़िल कराई, 2 ॼणा गिरफ़्तार बि थिया, पर SHO लाखा रोड ॻरी रिश्वत वठी हिक खे आज़ादु करे छॾियो आहे। हाणे मूंखे छोकिरीअ जा माइट जान खां मारण जूं धमकियूं था ॾियनि। मां IG सिंध DIG बेनज़ीराबाद SSP नौशिर अफरोज़ ऐं ॿियनि मसवारनि खे अपील थो करियां त मूंखे पंहिंजे घरवारी वापसि कराए ॾियनि, वरना मां पाण खे बाहि ॾेई लाखा रोड थाणे अॻियां पाण खे साड़ींदुसि। उन जा ज़िम्मेवार SHO ऐं साईंदाद शहर, महेंद्रो शहर, वसायो, अता हुसैन शहर ऐं गुलबहार हूंदा। मीरपुर ख़ासि रिपोर्ट सूमार समय जो पाणी ज़िंदगी ऐं पाणीअ जे करे ई हिन काइनात में इंसानी ज़िंदगी बाक़ी आहे। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर प्राइमरी स्कूल नबी बख्श गिरगेज़ हैंड्स ऐं यूनिसेफ जे सहकार सां अजरफ क्लब हाल मीरपुर ख़ासि में पाणी जी आलमीनगी जे हवाले सां मुनक़द कयल सेमिनार खे ख़िताब कंदे कयो। हिन वधीक चयो त हिन काइनात जो वजूद पाणी हिक क़तरे सां मुमकिन थियो आहे। अंदाज़ो लॻाए सघिजे थो त पाणीअ जी असांजी ज़िंदगीअ में केतिरे क़दुरु ई इफ़ादियत आहे। हिन चयो त माहिरनि पारां मुस्तक़बिल में पाणीअ जी खोट सबबि जंगियूं बि लॻण जी अॻकथी कई वई आहे। उन करे ज़रूरी आहे त असांखे पाणीअ जी अहमियत खे सम्झणु घुरिजे ऐं पाणी ज़ाया थियण खां पासो करणु घुरिजे ऐं मुस्तक़बिल में पाणी जी खोट खे नज़र में रखंदे पाणी महफ़ूज़ करण लाइ नंढा डेम ठाहिणा पवंदा। उन मौक़े ते सिंध जे प्रोग्राम मैनेजर हैंड्स सैयद वसीम शाह ऐं ज़िले कोऑर्डिनेटर हैंड्स मज़हर हुसैन कपरी हैंड्स जी कारकर्दगी बाबति आगाही ॾिनी ऐं चयो त हैंड्स सिंध जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में पीअण जो पाणीअ जी फराहमी ऐं वॉश ते कमु करे रही आहे ऐं माण्हुनि खे पाणी फराहम करण सां गॾु हैंड्स पंप बि लॻाया विया आहिनि। जॾहिं त हैंड्स पंपनि जी मरम्मत कई वई आहे, लेट्रिन ठाहे ॾिना विया आहिनि, सिहत मर्कज़नि में वॉशरूमनि जी मरम्मत कई वई आहे, स्कूलनि में वॉशरूम ठाहिया विया आहिनि, पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग डिपार्टमेंट जी लेबॉरेटरी खे फ़ाल कयो वियो ऐं चयो त पाणीअ जो आलमी ॾींहुं मल्हाइण जो मक़सदु माण्हुनि में पाणी जी अहमियत ऐं अफ़ादियत बाबति आगाही पैदा करणु आहे। अपनी कहानी कैसे कहेंगे, अपनी कहानी कैसे कहेंगे, अपनी कहानी दिले उम्मीद तोड़ा है किसी ने, दिले उम्मीद। मटियारी रिपोर्ट अजीज गुल खैबर डेरो लाल में PP ज़िले मटियारी जे MNA मखदूम जमील ज़मान जे कोऑर्डिनेटर सैयद मुमताज़ अली शाह साफ़िन सां ॻाल्हाईंदे चयो आहे त मखदूम जमील ज़मान ऐं मखदूम महबूब ज़मान इलेक्शन दौरान मटियारी ज़िले जे अवाम सां जेकी तरक़ियाती कमनि जे हवाले सां वाइदा कया हुआ, उन्हनि वाइदा जी तकमील लाइ पहिरें मरहले में प्योर ब्लॉक सोलर ते हलंदड़ स्ट्रीट लाइट समेत मटियारी ज़िले जे आबादगारनि जे लाइ सोलर पैनल ते हलंदड़ ट्यूबवेल पिणु लॻाए ॾिना वेंदा। हिन चयो त पीपल्स पार्टी हिकु अवामी पार्टी आहे। पीपल्स पार्टी ऐं मखदूम ख़ानदान सदाईं ग़रीब आवाम जी ख़िदमत कई आहे ऐं करे पई। हिन वधीक चयो त ज़िले जे बंदि पियल अस्पतालनि ऐं स्कूलनि जी जल्द MNA मखदूम जमील ज़मान सां गॾु विज़िट कंदासीं। जेके स्कूल ऐं अस्पतालूं बंदि आहिनि उन्हनि खे जल्द खोलायो वेंदो। तालके मटियारी जे RO प्लांट नाकारा हुजण जे सवाल ते सैयद मुमताज़ अली शाह ॿुधायो त उन RO प्लांटनि खे जल्द बहाल कयो वेंदो ऐं RO प्लांट जी मरम्मत लाइ फंड पिणु रखिया आहिनि। अडेरो लाल में कणक ख़रीदारी मर्कज़ न खुलण जे सवाल ते हिन ॿुधायो त MNA मटियारी मखदूम जमील ज़मान जी कोशिशुनि सां मटियारी तालके जे अडेरो लाल स्टेशन में सेंटर खोलियो वियो आहे, जंहिंजो नोटिफिकेशन पिणु जारी कयो वियो आहे। रिपोर्ट रियाज़ अली मीरानी शिकारपुर में मुक़ाबलो, थाणे मधे जी पुलिस ऐं ॾोहारनि विच में मुक़ाबलो, 2 ॾोहारी ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार, हथियार हथ, 4 साथी फरार, केस दाख़िल। मधे जी पुलिस टीम खे ॾोह जे इरादे सां बीठल ॾोहारियुनि जी इतला मिली। SSP शिकारपुर पुलिस पार्टी ॾखण लिंक रोड ते पहुची वई त ॾोहारियुनि पुलिस ते फायरिंग कंदे फरार थियण जी कोशिश। पुलिस जवाबी कार्रवाई कई। SSP शिकारपुर ॿिन्हिनि तरफ़नि खां फायरिंग जे नतीजे में 2 ॾोहारी ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार किया विया, जॾहिं त 4 साथी राति जी ऊंदहि जो फ़ाइदो वठी फरार थी विया। SSP शिकारपुर ज़ख़्मी ॾोहारियुनि जी सुञाणप शाहनवाज़ जतोई नादिर जूणे जो तौर थी आहे। SSP शिकारपुर ॾोहारियुनि जो क्रिमिनल रिकॉर्ड चेक कयो पियो वञे। SSP शिकारपुर इरफान अली समूह ॾोहारियुनि जे कब्ज़े मां हथियार हथ कया विया। ज़ख़्मी ॾोहारियुनि खे तिबी इमदाद लाइ अस्पताल मुंतक़िल कयो वियो। क़ानूनी कार्रवाई अमल में आणी वेंदी। वधीक जांच जारी आहे। सकरन रिपोर्ट काज़ी अली रज़ा सना शहीद बेनज़ीर भुट्टो वेटरनरी यूनिवर्सिटी ऑफ एनिमल एंड साइंसेज सकरन जे वाइस चांसलर डॉक्टर सैयद फारूक अल हसन मुत्तीन खे
संदसि तालीमी कारकर्दगी ऐं यूनिवर्सिटी खे आलमी सतह ताईं मुतारिफ़ करण समेत मुल्क जे चइनी सूबनि जे शागिर्दनि जी दाख़िला ऐं पढ़ाई जो बहितर इंतज़ाम करण ते खेसि हुकूमत पाकिस्तान पारां सितारा इम्तियाज़ सां नवाज़ियो वियो। इस्लामाबाद में थियल एवार्ड तक़रीब में खेसि इस्लामी जमहूरिया पाकिस्तान जे सदर आसिफ अली ज़रदारी सितारा इम्तियाज़ ॾिनो, जंहिं बाद वाइस चांसलर प्रोफेसर सैयद फारूक अल हसन मुतीन ॻाल्हाईंदे चयो त कमु ऐं कारकर्दगी कॾहिं बि न लिकंदो आहे, न ई रायगान वेंदो आहे। मां शुक्रगुज़ार आहियां सदर पाकिस्तान जो जंहिं सितारा इम्तियाज़ सां नवाज़ियो आहे। हिन उहो बि चयो त इंशाअल्लाह कोशिशि कंदासीं त अॻे खां वधीक यूनिवर्सिटी लाइ ख़िदमतूं कयूं त जीअं हितां तालीम हासिल कंदड़ शागिर्दनि ऐं शागिर्दाणियूं पंहिंजनि इलाइक़नि में वञी मुल्क ऐं क़ौम जी ख़िदमत करे सघनि। नौशर ऑफ रोज़ रिपोर्ट ज़ुल्फ़कार अली तगड़ सिंधी अदबी संघर्ष शाह हलाणी जे शाइर अदीबन ऐं शहरी शरीफ सूमरो जाफ़र शाह गरीब अयास लाशारी कुर्बान गाॾई सफ़दर मेमण इक़बाल गाॾई अयास मेमण उदास आलम नादम इम्तियाज़ रियाज़ गाॾई मेहदी सूमरो सजण खान ऐं नबी बख्श सूमरो जिन बाब आकिल शाह गेट वटां सिंध जी न्याणी निमाणी प्रिया कुमारी जी बाज़ियाबी जे लाइ हथनि में प्ले कार्ड खणी एहतजाज जी रैली कढी। उन मौक़े ते शाइरनि मीडिया खे ॿुधायो त केतिरनि ई सालनि खां सिंध अंदरि सिंध जे पुरअमन सिंधी हिंदुनि खे हिकु सोची सम्झी साज़िश तहत रस्ता रोक करे उन्हनि जी न्याणियुनि खे अगवा करे सिंध मां लॾाइण था चाहिनि। हिननि आला अख़्तियारनि हुकुमराननि धुर जे नुमाइंदनि खां घुर कई त सिंध जी न्याणी निमाणी हिंदू मौसूम प्रिया कुमारी खे बाज़ियाब करायो वञे त जीअं संदनि माउ पीउ ऐं सिंध जो शौर मां बेचैनी ख़तमु कई वञे। खैबरुन त्रिणग अज़ीज़ गुल खैबर में रमज़ान नाइट क्रिकेट टूर्नामेंट जो पहिरियों मरहलो जारी सारी आहे। गुज़िरियल राति 2 राउंड थिया। पहिरें मैच हैदरी 11 ऐं खिदरी 11 जे दरमियान थियो, जेको हैदर 11 38 रन्सुनि तां खटे वरिती। हैदरी 11 जी टीम मुक़ररु 8 ओवरनि में 123 रन्सूं ठाहियूं, जंहिंमें नजम 7 छकनि जी मदद सां 56, महबूब 26 ऐं हैदर 23 रन्सूं ठाहे। जवाब में खदरी 11 85 रन्सूं ठाहे सघी, जंहिंमें शेर अली 4 छकनि ऐं 2 चौंकनि जी मदद सां 14 रन्सूं ठाहियूं। ॿियो राउंड अल नूह खैबर ऐं मेहर 11 जे दरमियान थियो, जेको मैच टाए रहियो ऐं मैच सुपर ओवर ताईं पहुती, जेका सख़्त मुक़ाबले खां पोइ अल नूह 7 विकेटनि तां खटे वरिती। अल नूह खैबर पहिरीं बैटिंग कंदे मुक़ररु ओवरनि में 3 विकेटनि जे नुक़सान ते 62 रन्सूं ठाहियूं, जंहिंमें अली शेर 15 ऐं भालू 13 रन्सूं ठाहियूं। जवाब में मेहर 11 62 रन्सुनि ते आउट थी वई, जंहिंमें यासिर 32 रन्सूं ठाहियूं ऐं मैच टाए थी वई ऐं अली शेर जद 12 रन्सूं ॾेई 2 विकेटूं वरितियूं, जंहिंखां पोइ मैच जो सुपर ओवर थियो, जंहिंमें मेहर 11 पहिरीं बैटिंग कंदे 3 रन्सूं ठाहियूं। जवाब में अल नूह खैबर बग़ैर नुक़सान जे 4 रन्सूं ठाहे मैच खटे वरिती। अॼु हिकु ई राउंड थींदो, उन खां पोइ क्वार्टर फाइनल थींदा। जुई रिपोर्टर अहमद रोदनानी वार्ड नंबर 3 अयूब डायरी कॉलोनी में गुज़िरियल 9 महीननि खां 100 kV वारो ट्रांसफार्मर सड़ियल आहे। रमज़ान शरीफ़ जे मुक़दस महीने में सहरी ऐं इफ़्तारी में बिजली खां महरूम नंढड़ा ॿारड़ा मच्छरनि जे आज़ार में राति जो निंड नथा कनि। असां AC दादू ऐं SDO झंडो ख़ान जमाली साहब खे अपील था कयूं त महिरबानी करे 100 kV वारो ट्रांसफार्मर ठाराए ॾिनो वञे। सिंझोरो रिपोर्टर हैदर बख्श जंग PTL तालका सिंझोरो जे सॾ ते अॼु तारीख़ 27 मार्च 2024 ते सिंझोरो में ज़िले सां गॾु PTL सदर मोहम्मद सालिह संजराणी, अब्दुल्ला निज़ामाणी तालका सिंझोरो क़ाइम मक़ाम सदर अब्दुल्ला निज़ामाणी शहाबुद्दीन टालपुर, इमाम बख्श बलोच जी अॻवानी में पुरअमन एहतजाज गवर्नमेंट प्राइमरी स्कूल खां शुरू कयो वियो। उन खां पोइ मैन बाज़ार खां थींदो तालका प्रेस क्लब सिंझोरो पहुतो। एहतजाज कंदड़ चयो त हुकूमत खां मुतालबो कयूं था त सिंध में बेगुनाह उस्तादनि खे क़तल कंदड़ ख़िलाफ़ एक्शन वरितो वञे। सिंध जी तालीम खे हथ सां तबाही तरफ़ धिकियो पियो वञे, जेका सरासर ना इंसाफ़ी आहे। उहो सिंध जी तालीम जे दुश्मननि जो कमु आहे। उन ते असीं सभु उस्ताद सिंध हुकूमत खां पुरज़ोर अपील था करियूं त क़ातिलनि खे गिरफ़्तार करे उन्हनि खे सज़ा ॾिनी वञे, उहो सिलसिलो बंदि कयो वञे, अहिड़ी साज़िशनि कंदड़ ख़िलाफ़ सख़्त क़दम खयां वञनि ऐं असीं उस्ताद गर्मी सर्दी सिरत ते बर्दाश्त करे तालीम खे भरपूर नमूने सां पंहिंजो फ़र्ज़ु निभायूं था। ऐं सिंध जे स्कूलनि न किताब पूरा, न फर्नीचर, न पटे वालो हर स्कूल कमु उस्ताद पाण थो करे, पोइ बि उस्ताद सां नाइंसाफ़ी। हाणे असीं उहा नाइंसाफ़ी बर्दाश्त न कंदासीं। सिंध जे ग़रीब मिसकिन मारोड़नि जे नंढनि मौसूमनि जी तालीम जे ज़ेवर खे बचायो ऐं उस्तादनि सां बदअमानियूं नाइंसाफ़ियूं ख़तमु कयो। उस्तादनि जी इज़त खे तहफ़ुज़ ॾियो। असां अॼु तालका सतह ते एहतजाज कयोसीं, हाणे असीं तालका खां पोइ ज़िले सतह ते कंदासीं। उन खां पोइ पूरी सिंध जा उस्ताद गॾिजी सिंध असेंबलीअ जो घेराव कंदासीं।
मीरपुर ख़ासि रिपोर्ट सूमार समय जो ॻोठ जा ओबाश माण्हू रस्ते तां लंघंदड़ औरतुनि खे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां तंग कनि था। अहिड़ी शिकायत इलाइक़े जे मौज़िज़ माण्हुनि खे ॾियण ते बासरनि पारां तशदुद जो निशानो बणायो वियो। अहिड़ो इज़हार इस्लाम कोट थाणे जी हद ॻोठ अबन जोतड़ वासी ॻोठाणे सरवन कूली पंहिंजी अमर राधा कूली सां गॾु मीरपुर ख़ासि पहुची साफ़े न ॻाल्हाईंदे कयो। सरवन कूली वधीक चयो त ॻोठ जा ओबाश ऐं मवाली खे समझा माण्हू डानो कूली कलंदर लंजू भाणियूं ऐं वालजी कूली जेकी रस्ते तां ईंदड़ वेंदड़ औरतुनि खे जिन्सी हिरासत करण समेत दोस्ती रखण लाइ ज़ोर भरींदा आहिनि ऐं नियाणियुनि खे ज़ोरी रस्ते ते रोके फहशी हरकतूं कनि था, जंहिं करे ॻोठ जूं नियाणियूं घर खां ॿाहिरि निकिरण ते ख़ौफ़ में मुब्तला आहिनि। असां मजबूर थी अहिड़ी शिकायत इलाइक़े जे मौज़िज़ माण्हुनि खे ॾिनी त ओबाश मवालियुनि खे रोकियो वञे। जंहिं बाद ॼाणायल बासरन मच्छर जी असांजे घर ते कहा करे मूंखे तशदुद जो निशानो बणाइण बाद मुंहिंजी पीर सिर अमर खे धिका ॾेई वारनि मां झले तज़लील कई वई, जॾहिं त किथे शिकायत जी सूरत ॼाणायल ओबाश माण्हू कूड़नि केसनि में फसाइण समेत मौतमार धमकियूं ॾेई रहिया आहिनि, जॾहिं त अहिड़ी शिकायत हद जी पुलिस खे ॾियण बावजूदि को बि तदारक न थियो आहे। ॼाणायल माण्हुनि मां ख़तरो मजबूर थी ॻोठाणे ऐं संदसि अमर वास्तेदार अख़्तियारनि खां पुरज़ोर मुतालबो कंदे चयो त मामले जो नोटिस वठी ॼाणायल बासरनि जी ज़्यादतियुनि खां निजात ॾियारे इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ फराहम कयो वञे। खबरुनि अपडेट जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे गाज़ी अहमद मां खे ख़बर ॾींदासीं। साहिल लाखो जे रिपोर्ट मुताबिक़ गाज़ी अहमद में मुस्कान वोकेशनल इंस्टीट्यूट तरफ़ां केयर काउंसलिंग जो प्रोग्राम मुनक़िद कयो वियो, जंहिंमें डिस्ट्रिक्ट हेड नियाज़ हुसैन उजड़, प्रोफेसर शाहनवाज़ उनड़, वली मोहम्मद जोखियो, TCF ज़िलाई ऑफिसर मोहम्मद इकबाल उनड़, प्रिंसिपल हायर सेकेंडरी स्कूल नवाब वली मोहम्मद, आफ़ताब शाह सुमरो, आसिम अब्बासी, प्रेस क्लब गाज़ी अहमद, जनरल सेक्रेटरी साहिल लाखो, टीचर्स ऐं स्टूडेंट वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते मुक़ररीन ॻाल्हाईंदे चयो त टेक्निकल ऐं हुनरी तइलीम हिन वक़्त जी अहम ज़रूरत आहे। पूरी दुनिया में हथ जे हुनर खे पसंदि कयो वञे थो ऐं सिंध जी सक़ाफ़त ॾे हथोड़े ॿियनि मुल्कनि में मशहूरु आहे। सिंध हुकूमत बेनज़ीर भुट्टो जे नाले सां मनसूब हुनरी ऐं टेक्निकल प्रोग्राम शुरू करे नौजवान बेरोज़गार औरतुनि ऐं मर्दनि लाइ हिकु बहितरीनु मौक़ो फ़राहम कयो आहे, जिते 4 महीननि जा शार्ट कोर्स कराए नियाणियुनि ऐं नौजवाननि खे वज़ीफ़ो ऐं तजुर्बे जा सर्टिफिकेट पिणु ॾिना वञनि था। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त हिन प्रोग्राम मां नौजवान मर्द औरतूं वधि खां वधि फ़ाइदो वठनि। मुस्कान सेंटर गुज़िरियल कुझु सालनि खां गाज़ी अहमद में कमु करे पियो ऐं नौजवाननि खे तरबियत ॾेई मुख़्तलिफ़ निजी ऐं सरकारी इदारनि में रोज़गार ॾियारियो आहे। आख़िर में तरबियत दौरान निमाया पोज़ीशन्स हासिल कंदड़ शागिर्दनि खे इनामात ऐं शील्डूं पिणु ॾिनियूं वयूं।